जी मोला तैं घुमा दे, हाँ चलना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। रे, आगे रे, चल बे, निकाल मोर 2000 रुपया ला। अबे, का के 2000 कहिथस रे, भुला जा तोर 2000 रुपया ला। अंदर म बइठे हे डॉक्टर सूजी बारीकोला वाले। सुने नइ हस का बे, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, धरा दिस कांदा ला। मतलब साले गधा, तैं गंवा देस मोर 500 रुपया ला, डुबो देस। हाँ यार, डूब गे तोर 500 रुपया। अगर तोर मेर अउ 500 होही त दे रे, ए दरी अउ जान देख मोला। ए दरी मोर दिमाग म ना बहुते जम से खतरा टाइप के बीमारी सोचे हंव। ए दरी ना बिल्कुल फेल नइ खावंव, जाने रे। ए ले बेटा 500 रुपया, लेकिन ए दरी ना सोच ले, डुबो के मत आबे, बता दे। अरे तैं ए दरी ना थोरको एकदम टेंशन मत ले, जाने, ए दरी ना मोर दिमाग म ना बहुत खतरा टाइप के बीमारी धर के जात हंव। अइसना बीमारी के ना ए दरी कखरो मेर इलाज नइ होही, जाने। ले बेटा, देखत हंव। डॉक्टर साहेब, ए दरी मोला अउ इलाज करवाना हे। अरे, ए फेर आगे अभीच्चे। ए दरी जरूर हे ना, खतरा सोच के आय होही, कुछ नया बीमारी लेके आय होही। बेटा, मोर ले पैसा अइंठहूं कहिथे, अब देख। हो जाही बेटा, हो जाही, पहिली 500 रुपया निकाल। ये ले धर 500 रुपया। अच्छा, अब बता का बीमारी हे तोला? डॉक्टर साहब, मोला ना भुलाय के एकदम बीमारी हवय। अच्छा, त तोला कतका दिन के बात हे याद नइ रहय? डॉक्टर साहब, मोला बिल्कुल याद नइ रहय, मैं थोड़ थोड़ मिनट म ना हर 30 सेकंड म भुला जाथंव कहीं भी चीज ला। जल्दी से इलाज कर, होही तोर मेर त, नइ फेर ना दे मोर 2000 रुपया ला। अच्छा अच्छा, रुक जा बेटा, करत हंव तोर इलाज। कंपाउंडर, ला तो 420 वाले दवाई ला, पिला एला एक घेप अउ। अरे फेर मैं वो 420 वाले दवाई ला ए दरी नइ पियंव मैं। काबर नइ पीबे? बस मैं नइ पियंव कहि देंव ना, मतलब नइ पियंव, जाने। अरे जब दवाई नइ पीबे त कइसे इलाज होही तोर? अरे वो दवाई थोरे हरे, वो तो माटी तेल हरे ना। हाँ, हे? अरे हाँ, अउ नहीं त का? फेर तोला कइसे पता बेटा कि वो माटी तेल हरे कहिके? अरे थोड़कन देर पहिली आय रहेंव ना तोर करा, त तैं दवाई ए कहिके वहाँ माटी तेल ला पिला दे रहेस मोला। कतेक बेर पहिली, कतका टेम आय रहेस बेटा, बताबे? अरे अतेक जल्दी भुला गेस, अभीच्चे तो आय रहेंव 5-10 मिनट पहिली तोर मेर इलाज करवाय बर। का, अभी आय रहेस? अच्छा चल ठीक हे, मुबारक हो तोला, तो अब 10-15 मिनट पहिली आय रहे तेन बात हे तोला याद हे, तोर तबीयत ठीक होगे। तोर भूले के बीमारी, तोर याददाश्त वापस आगे, बधाई हो बेटा। नहीं नहीं, ये का कहत हस? चल बेटा निकल अब इहाँ ले, बड़ा हस 2000 लेवइया मोर मेर ले तैं। निकल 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 पतली गली से। जी मोला तैं घुमा दे, हाँ चलना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला, हाँ।